तेरी बेटी। मैं न्यू कहूँ बेटी बेटी कहना बंद कर ले, लिकड़ ले। पसरण की जरूरत ना है, खड़ी हो ले। समझ में आई? खड़ी हो। चल। नाश करवा रखा तन्ने, बूढ़े, रोज दूसरा दिन ड्रामा हो जा है। आज मेरा ताप चढ़ रहा है, आज मेरा सिर दुखा। कौन करेगा, कौन? कौन करेगा? ए, मन्ने गोली ली है, मैं कर दूंगी थोड़ी बार। तू सल्फास की ले ले, मेरे हाथ में मरेगी ना तो। लिकड़ इस घर में तै। ए बेटी, कित जाऊं मैं इस घर कित्ते जा, कित्ते लिकड़े? तेरे हाथ जोड़ूं मैं, तेरे पाँव पकड़ूं। मेरे हाथ पाँव जोड़ने की जरूरत नहीं है। किसे तेरे बाथरूम खुल रहे तेरे किसी तो नहीं। आई बात समझ में? तू समझ कोनी, मैं छोरा ढूंढ बस जा। बेटा, मन्ने किसे कुंड में पड़ी रहने दे। ना, इस घर की कुंड तेरे खातर कोना। दूर रह बेटा। मैं न्यू कहूँ लिकड़ ले। ए बेटी, ए बेटी। ए बेटा, के करण लाग रही? क्यों धक्के मारण लाग रही? म्हारे घर का मामला है, बुढंगड़ बीच में बोलने की कती जरूरत नहीं है। आई बात समझ में आया? बेटा, तेरे घर का मैटर सै ना, कुआड़ा के भीतर करे, गली में आओगा तो गली वाले बोल लेंगे। मेरे घर का बाहर ना होगा, तू के चौधरी बन रहा है? तो गली तो सामने आती है, थारे घर की सै। तो बोल लेगा गली में। तो मोल ले ना जाओ, गिरनी धक्के मारो। बात करने की जरूरत ना है, जिससे बुलाऊंगी, अरे, जा, जा, उल्टे पास जा। जोड़ू, मन्ने बोल। तू अपनी फेर माटी करवा ले, ना तू सारे बाबू जी ने, अब जो काम मन्ने करे। ओहो, जो मैं लुगाई की ढाल छाँव मारा है। के चल रहा है? चल, चल, चल। हैं? ले जा, ले जा। और जानू तो जब ना तो पूरी उम्र ही ना राख कर दिखावे तू। एक है ना, अरे, तेरे बरगी सत्यानाश है, बहुआ जा, जून किलुए खराब माटी होया करे। खराब माटी? सै या खराब माटी करवान जोगी? हाँ, खराब माटी थी, इसने अपने हाथ कटवा लिए ना, सब कितने खराब माटी करवा। क्या के कटवा लिए? क्या के कटवा लिए? नौकरी करूँ। हाँ, ना, ना। ठीक है। देश हाँ, 5000 रुपये महीने के कमाऊँ। तो थारे ही डाल कोई धक्के ना मारे लूँ। धक्के मारे ना, छाती फूक रखी ने। तड़के सांझ ने बढ़िया बढ़िया। क्या करे तू इसकी? अच्छी सोने की बहू सोई की, तू कौन तीसरा तेली? तो बेटा जी, तू करे सै न्यू ना करया करे। आखिर नया भीतर धर्म की माँ है। रोक ले मेरी मैं। ये बना रखा तन्ने, खसम बना रखा है, कितना करा लो? एक तो जबान संभाल के बोल। क्यों? क्यों बोलने लग रहा रे? तेरे बेरा खसम क्या लगा करे? अरे नो बेरा है, नो बोला तो कौन बात करा रहा है? वो तेरे आराम से बैठे, बैठे, बैठे। हाथ जोड़ूं तेरे आगे। बस तू जा अपने घर। ले तोड़ ले, नहीं का तू। छोड़, छोड़, छोड़। ले तोड़ ले। अरे बेशरम हो रही है, तेरे बोलने का है ना, बेरा के नू ले। कौन लेके जाएगा घर में? भाभी ने। कौन लेके जाया करता? के मेरे के में चाल रहा थारा? देवर भाभी का रिश्ता नु बेरा के हो है? एक माँ बेटे का रिश्ता हो है। फिर कौन समझे? किसे ने ज्ञान हो तो बोले। तो ज्ञान समझाइए तेरी बहू ने, तेरे छोरे ने, और ले दे, ले देना। हाँ, समझा तो समझाना है भाभी को, अपनी खराब माटी करा ले। छोरे ना दे, उससे करूंगा साल बात। हाँ, छोरे तो कर ली ना बात। देखा है ना, वो ना है तेरी फंटिया में, जो कर मैं चलाऊंगी ना, न्यू चलेगा। आया है। अरे बड़े ना जिया रे। बेटा नैना, आजा, खुला है। बाबू। आजा बाबू, बैठ। राम राम, राम राम। राम राम। के बात होगी? वो बात के बात, तेरी भाभी कौन है? हाँ। धक्के मार लाग रही थी गली में। बेटा, पानी पूनी लेके दे। बाबू, उसका तो रोज का ही काम हो रहा है। अरे, नौकरी तो के लागी है, उसने तो गाम में मोल ले लिया। बाबू, भाई नहीं था के भाई करना। भाई, भाई, आप रांड का गुलाम हो रहा है, उसने वाह वाह दिखा, अपनी माँ थोड़ा है दिखेगी, इसकी के खराब माटी कर रखी उसने। देवर। और तू क्यों दबिया करे इससे इतनी? सारा रोला तो किस्मत का से, के करूं? अपने हाथ कटवा बैठी। जब भाई चज का होना ताई, तो कितने बोल रहा? रोला तो असली तो यो है ना, अपना एक खुट्टा मजबूत वो रहा यार, उसने तो मेरे पूरे गाल में रुक्के तार रखे। तुम भी। गाल वा एक टेक देवा। के करे बेटा? और पी ले, मेरे कर्म फूट रहे। और अब अभी असर पड़ा था इस चीज का। रुक जाओ इब, पहले ताई का बतेरी टेंशन हो रही है। चाय बना देता है। ना बेटी, गोली ली थी। कोई ना, पी लिए चाय, बना दे बेटा, बना दे। रोटी राटी खवाई सकना, किसे गुलगुले खुआओ थी वा। बेटा रोटी और सेक दिए। ठीक है बाबू। एक बार खेत में जाया हूँ मैं। हाँ, जाया भाई, मैं बाजार का ना था, ये मैं जांदा जांदा ये मिल गिली आया घर ना, ना। तो तू इतनी दबे क्यों है? तो मन्ने तो बता दे एक बार। अब मैं क्या करता ना, अब भाभी मन्ने यो काम करे, मन्ने यो काम करे, फिर ना, जी तो तेरे भी नुए लाग रही थी, हाय मेरी बहू, हाय मेरी बहू। मैं तो न्यू सोचू थी, लग गया था आज भी इनका, कल भी इनका। ना ही तरिया का काम करूँ है, तो जब दुनियादारी न्यू कह दे है, क्या के लोभ में बैठी से, के छाती पे धर के ले जाएगी, और के तेरा भाई ले गया, जो मैं लेके जाऊंगी। बात तो ठीक से भाभी, फिर तन्ने अपने पाया माँ पे कुहाड़ी मार ली, अर हम नाट्या करते, या जमीन भी, प्लाट भी, घर भी, सब किमे जित्ते तन्नै बहू का नाम करा दिया। किसका के लग गया? हो रही है ना खराब माटी। ठीक कहवै सै देवर, पर मन्नै तो न्यू सोची थी, अक आज भी इसका, कल भी इसका। और वही बात है, बहू के नाम करवाण में वो भी थोड़ा सा कि मैं वो आज तो यो लोभ कर गया ना थम, हाँ, खर्चा कम लागेगा, खर्चा कम लागेगा। इब का मन का बीघा कट्या, लग गया खर्चा कम इब। इब सै तन्नै किते टूक? एक काम कर दे। के? मन्नै कितानाथ आश्रम में छुड़वा दे। तेरा दिमाग खराब हो रहा है के? क्यों कुणबे की नाक कटावै सै? ले छोरे नै आण दे, दिखाऊं, उसतै करूंगा बात। या रोज रोज बेइज्जती होवे, इमे भी तो कुणबे की नाक कटे है। अरे कटे सै, फिर भी एक बार छोरे तै बात कर ले, दिखाऊं वो के कहे सै। आड़े कुणबे नै, मोहल्ले नै के बेरा पट्टै, कोई न्यू सोचेगा अपणे घरां चली गई, कोई न्यू सोचेगा तो किते बाहर जा रही होगी। या रोज रोज रैली करती भी अच्छी ना लगती। कहण लाग रे, कर लेंगे बात बैठ के उसतै। ठीक सै, रोटी पाणी खा ले, तो बहू बणा दे है। मन्नै भी एक बार गाम में काम था, मैं जाके आऊँ एक बार। वो तभी न्यू डर लगे है, कदे मेरे कारण ऊका घर ना खराब हो जाए बेटे का। कौन सी माटी की बण रही सै? इब भी न्यू देखण लाग रही सै, खुद की खराब माटी हो जाओ चाहे कितनी, छोरे का घर नहीं पाटना चाहिए। मेरे बेटे का घर नहीं पाटना चाहिए देवर। हाँ, ठीक सै जी, तन्नै न्यू सोच राखी सै, तो फिर हम भी के कर सकां? ले कर लेंगे बात, छोरे नै आण दे। ठीक सै, खा ले रोटी राटी, रो मन्नै। ताई, लो चाय पी लो। बाबू खेत में गए? हाँ बेटी, बाहर नै गया है, खेत में तो प्रमोद गया है। अच्छा। ताई, टेंशन लेने की जरूरत ना है, हम तेरे गेल हैं। हाँ बेटा, थारे सहारे मेरे दिन कट रहे हैं। न्यू है, कदे उड़ै, कदे आड़ै। अर वा तै न्यू भी ना देखती। तेरे बाबू नै भी पूछे हो कह दे है, अक बड्डा है, छोटा है, गाल में खड़ी है, मुंह माई बके है। कोई ना ताई, जिसी उसमें समझ थी, उसने बरती। ना बेटी, जब पढ़े लिखे नौकरी लागे पछे भी समझ या सै, इसतै अच्छा तो अनपढ़ लुगाई भी बढ़िया, कम तै कम अपणी अर अपणे की इज्जत नै तो जाणे सै। ताई, कई बारी न्यू होया करे, समझ तो होया करे, पर ना समझ आली बात करया करे। बेरा ना बेटा, ना समझ होगी अक घमंड में चूर होगी, या बात समझ में ना आती। किमे नौकरी का अर किमे न्यू दिखे सै अक खसम कहे में है, ज्यूकर चाहूंगी न्यू नचा ल्यूंगी। वो कह्या करे ना, अक शर्म आला तो अपनी शर्म नै मर गया, अर बेशर्म न्यू सोचे तेरे तै डर गया। या तो सासू की कानां में दूजे ठोक रही है, आ कोई सुणता के? तो मुझे ढंग की ऊपर को छलांग मारनी पड़ेगी। ये ढूंढ का ताला ला दिए, किसे ना आण दिए। सही है, जमरी सुसरी है, मड़ी ही दिन आंख्यां खोल दियो तो। मैं कहा था कि माँ की नजर ही है। मैं बहू बैठी ना दिखती। अरे आंधे के साथ मैं की जा रही है। मन्ने बताया कि जा तेरी माँ। कोई बात कोनी। के भागवत गीता सुना थी तू? अरे सॉन्ग सुनू थी। अच्छा। और? सुन लिया? सारा मूड खराब कर दिया, तो रुकवा दिया तने। मन्ने रुकवा दिया? अरे यार, तने चाले करे रखे, बता, दोनों कुंडी लगाई दी इसके। बड़न नै जगह को छोड़ी, ऊपर को आया हूँ तो। तू कित का आया? ऊपर को। रुक्का मार ले मेरे। अरे, थोड़े रुक्के मारे थे के? अच्छा, मारे पर थे। सुना तो कोनी तू। वो मैं ये लीड ला रही थी काना में। ये देख, पैंट भी खराब होगी। कोई बात नहीं ना, तो धो लिए तू, मशीन में गेर दी, हो जाएगी ठीक। वो बताऊं मैं तेरे ती। माँ कित जा री है? मैं फेर बताऊं तन्ने, तेरी माँ मन्ने बता के कोनी जांदी किते, कित जा अर कित नी है। तेरी माँ ने और ठिकाणा कित सै? कोई देख के राजी सै तेरी माँ ने? हैं? एक घर उड़ै है, वो नरसिंह आला, जा रही होगी उनके, बेहूदी होई उड़े पड़ी रह 24 घंटे, जो घर ना किमे खाण ने ना मिलता। वा बेरा क्यां पड़ी रह उड़े? तेरी कलह के कारण। तू गेल पड़ ले सारी हाण। तेरी माँ पावैगी मन्ने गेल पड़न ने, हैं? मैं उसका माथा लागणा ही ना चाहती, तू पड़ूंगी मैं उसके गैल। एक बात बताऊं, न्यू कहा करें, जिस घर में सारी हाण लड़ाई दंगा रह जाएगा ना, एक अठन्नी की बरकत कोनी होणी। तो क्यों लड़ाई होण दे, घिट्टी में गूठा दे दे मेरे, रह लिए फिर दोनों माँ बेटा इस घर में, कोई कलह करण वाला ना पावे। फिर रह जावां तो के दिक्कत सै? मैं तो रह लूंगी, पर तेरी माँ तो कोनी रहवै, उन्हें पड़ोसी रहण कोनी देवे। नरसिंह, नरसिंह का पूरा कुणबा ना, 24 घंटे तेरी माँ के कान भरे जाए मेरे खिलाफ। एक बात बताऊं, घर में लड़ाई दंगे बेरा किस बात पे माचैं? किस बात पे? जे बहू तो सासू ने अपनी धर्म की माँ मान ले ना, तो 1 मिनट लड़ाई कोनी होवे। और सासू का ही फर्ज बणै है कि बहू ने अपनी धर्म की बेटी माने। तो तू तो अपनी बात ने मानने कोनी लाग रही, कदे माँ कह्या तने? ये नई रीति रिवाज ना चलावे। कोई सा घर इसा दिखा दे मने जिसमें सासू तो बहू ने बेटी मानती हो और बहू सासू ने माँ मानती हो। घणे घर सै, और उन घर में दिन रात इतनी बरकत हो जिसका कोई हिसाब नहीं। ना, मेरे पे तो कोनी मानी जा। मेरी माँ की होड़ तेरी माँ कोनी कर सकती। आई बात समझ में? अरे तू न्यू सोच दो, अक तेरी माँ के पाँव धो धो के पीऊंगी मैं, या बात मेरे बस तै कती बाहर सै। धो के पीण की कुण कह है? तू तो न्यू ए कह सै, तेरी माँ की जी हजूरी करो। थोड़ा बहुत कहना मान ले। क्यों मान ल्यूं? क्यों मानूं? घर की मालकिन सूं मैं, कहना मानूंगी उसका? उन्हें मेरा कहना मानना चाहिए, उन्हें मेरे हिसाब से रहना चाहिए। क्यों? उसका टाइम हो लिया पूरा। ये बहू बेटा की चौधर होनी चाहिए और बहू बेटा के हिसाब से रहना चाहिए। ठीक सै, कोई बात ना, रह ले तू तेरे हिसाब से। ट्रैक्टर में तेल लेणा घलवा के ना। अलमारी कितने रुपये गेरने हैं, न्यू बता दे। अलमारी में कोनी धर दी, अलमारी के धरे और छोड़ दे तू। फोन में सै, बता। यार, मैं के 500 रुपये गेर दूं। 500 रुपये? 500 रुपया तो बट्टे रोड लग पिए नहीं जाएगा। 1000 रुपये दूं ना, जाएगा तेल गिरवाया कर। 1000 लेकर ना 800 का गिरवाओ तुम। ये काम ना करया कर, समझ में कोनी आंदी के मेरे? देख कितनी घटिया लुगाई है। हाँ। मेरे ऊपर ब्लेम लाना यार, बीड़ी तक पींदा कोनी, मैं कड़े लाऊंगा उन 200 रुपया ने। तेरी माँ की दवाई बूटी कड़ तै आवै है, हैं? उसके हाथ में बहुत बार रुपये देखूं मैं, कड़ तै आवै हैं वे? फिर पेंशन तो उसने मिला विधवा की, उसके कड़ जांगे? घर खर्चा कोनी चलदा, रसोई कोनी चलदी, चाय पाणी कोनी पींदी वा, नाज कोनी खांदी इस घर में, पेंशन है। कड़ ले जाई, छाती पे धर के ले जाई पेंशन ने वा। तो कोई बात कोनी, कां कां क्यूकर है? ये गाल में बैठा देश ने इकट्ठा करे, के रुपये। गेर दूंगा 1000 रुपये। 1000 रुपया में बात कोनी बणै, 3 किले की बाई करनी है कम से कम भाई, इसकी टंकी भरवाए ल्याऊंगा, के रोज रोज चक्कर काटने हैं। हाँ, तो जाएगी टंकी भर जाना, जाएगा स्कैनर भेज दिए फोन पर, ठीक सै, ताकि मन्ने भी बेरा लगे कै का तेल आया है। यो रुपये जमा नहीं करूँ। यो देख दे, नेट नूट का चक्कर में यो अगला टंकी भर दे रही है, रुपये जहाँ कोन मना ही मैं आप गिरवा दूंगी, मन्ने सारा ज्ञान सै, मैं ना गिरूंगी तो मेरा भाई गिर देगा। ठीक सै, चलाओ ना मन्ने, नू ना कोशिश रखे कर क्यूकर रुपये कढवाने हैं तै। चाबी कित सै इसकी? छत पे धरी है, ठा ले। चाबी कड़ै सै, चाबी ना लेके बैठूंगी धोरै मैं। सै तो उससे का दम में और रांड का, मुंह बोलेगा उल्टा सीधा, सारा मजा किरकिरा कर दिया। चाचा। हाँ भाई, आ गया के? आ गया। चल तेरा यो तो धन्यवाद भाई, तू आ गया, फोन करया था। ठीक हो। तेरी माँ कित है? मेरी माँ तो उरे ही नहीं आ रही है। किधर? म्हारे? हाँ। तन्नै बेरा की ढाळ आ रही है? के रहा, चाहे थारी बुढ़िया को थी ले, और कित सै उठण बैठण जगह, बाकी जाणू तो ले अच्छी ढाळ उसने। फोन ही नहीं तो मैं हो जाएगा रे। धक्के मार के बाहर निकल बगाई थी, जिद ले आया हूँ मैं उसने उरे। इतनी उनकी छोड़ी थी के वा, नौकरी तो के लाग रही, मेरा सब काम बोल दे दिया इसने। अच्छा, इनकी तू मैं हो जाया कर दी, उस बात का तो उन्हें बेरा था, लेकिन धक्के मारने वाला कोनी बेरा था मन्ने। चलो, तुमने बता दी, अच्छी बात है। इब कित सै मेरी माँ? लेके जा रहे डॉक्टर के, बीपी लो हो जाता, ग्लूकोज चढ़ेंगी उसके। भेजा छोरा लेके माता, चल भाई, इसके नाम मरेगी अब उड़ रही उड़े। तो बताऊं, घर में कोए कहणिया तो रहा कोनी। बाबू बखत तै पहले राम ने अपणे धोरै बुला लिया। जे बाबू होंदा ना, तो माँ की न्यारी ठाट होंदी। तो भाई, इतना तो तू भी कह सके उसते, एकदम आए दबे सै, इसा के दबड़ा हो गया रे? बतेरी कहूँ मैं तो, मेरे बरगा नकटा नहीं पावैगा कहण आला उसने। अर वा भी इतनी नकटी भरी है, अड्डा चालना ही चालना उसने। मैंने पूरे घर में कितने जी हाँ, तीन जने तो सारे हाँ। हाँ तो भाई, समझा उसने अच्छी दाव, ठीक है, अड्डा संभाल दे तेरी माँ ने। मन्ने घेर कान्या जाणा है एक बार। कौन सा गली जा रहे हैं? उसका है, प्रमोद का। अच्छा। हाँ, अड्डे पे दुकान कर रहा है। काम कोनी चालू? मन लगे यार, मैं काम सै, थोड़ा डांगरां नै पाणी पुणी प्याऊंगा। ठीक है। हाँ, वो छोरा सही उठे, जा दिखा ले। पर एक बात तो है माँ, तन्नै मेरे धोरै फोन करवा देणा था जिद्दे। अरे, जा रहा था, मैं कहा, क्यों दुखी करे? फिर माँ जा रहा हो तो इसका मतलब बताओ नहीं किमे बात। कौन मेरा था या इस तरह का काम भी कर देगी? भाई, इतना तो भरोसा मन्नै भी ना था। बाकी सच्चाई की बात आ जाएंगी। बैठ जा। क्यां तै लिया है ना उल्टी, हैं? उननै घरां लेवे, आड़ै क्यां तै आगी? अक दाणे दोणे सपड़ गए उनके। पाणी सिर तै ऊपर जा लिया है, अर तन्नै ठीक समझाण लाग रहा हूँ मैं। जिस दिन यो हाथ उठ गया ना, उस दिन मैं न्यू नहीं देखूंगा कि तेरा कित लागण लाग रहा, कित नहीं। के गिरा रही हो तन्नै? न्यू कह बात बात पर उड़ै जाके बैठ जा है, उन्हें अगर पाओ इसने चुगली चाटे करे, वो फलाण करे। जब वो बाबू एटा नहीं होंदे ना, तो मेरी माँ मर जांदी आज। इतना नीची आवाज में बात कर, आई बात समझ में? अरे इसी इसी ना मरया करती, दूसरां नै मारया करै ये, आप ना मरै, जब या मर जा ना तो मेरा घर बस जा। अच्छा, या घर उजाड़ रही है? हाँ। अरे या के कहे बेचारी तन्नै? तन्नै के, मेरा के कहूँ मन्नै यार? दो टाइम की रोटी खाण लाग रही है, वो तेरे देही कोन जाण लाग रही है। वो मन्नै कोनी सुहारी, या ला ले तू। जे ये ला तेरी माँ के लिए मना तो। क्यों बने? मेरी माँ इसा उल्टे कर्म लिखवा के ना रही, जब माड़े ना लिखवा के रही, ठीक सै? और कई बार कह ली है, अपनी माँ की तुलना मेरी माँ तै मत करया कर तू। यार, पां की धूल बराबर भी कोनी मेरी माँ की। मेरी माँ तो देवी है, तेरी माँ तो धूल का बराबर, जो तेरे की इसे डाट ले ना, ना तो नाश होंदा ना, बाहर नहीं जाऊंगी। नाश की बात कोनी है, कदे घणी स्याणी बणदी हो ना, राम तो बात चला रहा है। आवाज में बात हाँ, ये थप्पड़ में प्याई दूंगा पाणी। लगाई हाथ। हाँ। लगाई हाथ। अनपढ़ कोन्या, पढ़ी लिखी हूँ, नौकरी लागी होड़ बहू हूँ। अरे तू तो पढ़ी लिखी तो गई गुजरी है। कानून नै ना अच्छी तरह जानू मैं। तेरा कानून ही बता दूंगा मैं, ले। क्या करेगा? तू लगा ना हाथ। हैं? लगा हाथ। ए बेटा, ना। लगा। ना बेटा, तू तो नाश करवा रही है, तू तो नाश करवा रही है। मेरी माँ का हाथ लगानी दुरुस्त कोनी है, कदे करी। एक तो दो का बात कर, आई बात समझ में? एक फोन करूंगी, जिब से घूं घूं करती आओगी, तेरी माँ नै भी ठा ले जाएगी और तन्नै भी, और जमानत कराणा नहीं पाओगा। घमंड करणा रही ना तू, ठीक सै। क्यों? मेहनत के दम पर लगी हूँ, ये फूके हैं ये, आई बात समझ में? क्या है गलत घमंड है, हैं? और मैं इब्बे कहूँ, काट दे तेरी माँ नै, यो घर बस जाएगा, जिंदगी मेरी गेल्या पूरी होगी, इसकी गेल्या कोनी, साल की, एक दो साल की है या। यार एक बात था, जिंदगी इसे नै दी होगी। तो दे दी, कौन सा एहसान कर दिया? हर एक बालक नै माँ बाप जिंदगी दे, मेरे ती भी दे रखी है किसे नै। तो उस बालक का फर्ज बणा है कि अपने माँ बाप की सेवा करे बुढ़ापा तो में। माँ बाप का भी फर्ज बणा है, बालक जो को सुख पर रहे, हमें रहण देवां, बीच में हम तो करें जी ना करां, इस बरगी माँ कोनी होंदी ना। तो मेरी माँ इसकी जगह पे होंदी ना कि तो आपका जाकर ना कुआ जरा देख लेवे, यूं ना बीच में खड़ी होवे। एक बात बताऊं तेरे, तन्नै मैं माँ ही कोन देखी है? ना, वो भगवान नै टपका दी ना बिना माँ के, मन्नै के माँ देखी सै। वो जरा तो मैं भी देख लूं। तो देख ले। इसमें भी बदनामी थारी हो जाएगी। अरे हो जाएगी म्हारी, हो जाएगी मेरी देवी, तू किते उतर जा, चली जा, ठा जा किते पां नै। देखा, बस जाएगा म्हारा। ये अच्छी कलियारी रांड गल में घिरी है। अरे मैं कोई हाथ जोड़ूं, डट जा, बसा ले ढूंढ मैं। तो तेरी माँ नै ना एक काम सुन, मेरी बात सुन ले कान खोल के। तड़के सांझ घर का सारा काम करेगी, सारा मतलब सारा। ठीक सै, अर जिन पड़ोसियों तै बात करे ना, वे पड़ोसी मन्नै फूटी आँख नहीं सुहांदे। जो उनके दरवाजा खड़ी दिखी, तो मैं नहीं बेरा, ओ के जागा। एक बात सै, तू इतने ऑर्डर जमाण लाग रही, हुक्म चलाण लाग रही, तो तेरे ऊपर कुछ लागू कोनी? के लागू करेगा मेरे ऊपर? मालिक के ऊपर किमे लागू ना होया करता, इस घर की मालकिन हूँ, सरकार। सरकारी कर्मचारी देखे, फिर तेरे तले तले, अरे तू किमे तो शर्मा ले रहा है। घर ना आके तू म्हारे ऊपर इतना बड़ा तांडव करण लाग रही है। न्यू बता, म्हारे घर तेरा कोई बैर सै के? इज्जत करनी चाहिए बड़े छोटे की। लक्षण भी होने चाहिए माणस में। तू उतार लेगी आरती, मैं तो उम्मीद ना रखिए। आई बात समझ में? ए बेटी, बस तू कलेश ना करे, मैं कर लूंगी सारा घर का काम। ये ना सूधी बिल्ली ना, तू इसका आगे आगे बना है, पाछे तो ना तो तेरा रूप हो, मन्नै बेरा है। आई बात समझ में? बने ना। के कहोगी? मैं न्यू कहूँ, औकात तै बाहर मत लिकड़ो। थारी जितनी चादर है ना, उसको महरे लो, उस चादर तै बाहर पां मत काढो। मेरी माँ का पूरे गांव में रुतबा था, छोटी बड्डी सारी इज्जत करया करती, लेकिन तन्नै आके ना सारे घर की इज्जत खो दी। और मेरी माँ नै दो पायां जगह कोनी रही। पर मैं न्यू कहूँ, ले दे के मेरे धोरै मेरी माँ बच रही है, इसनै कोनी खोणा चाहता। राजी सलाह तै अपणा टाइम काट ले, तू अपणी नौकरी करण लाग रही है। हम माँ बेटा उरे घर ना रह के अपणा टाइम पास करां, तन्नै के सिद्ध है रे यार? तेरी माँ नै अपणे हाथां खत्म करा है। अर के कहे, दो पायां की जगह कोनी। नरसिंह के घरां जगह है, जगह सै। नरसिंह नै जाण ती तैयार है, भेज दे ना बोला। कोई बात कोनी। ये ना, काम कर लिए, जै घर में रहणा तो। तेरा खोट कोनी ना, यो जगत भी झुकदा पालड़ा का है। उन्हां नै दिखाया नौकरी लग रही है, इन माँ बेट्यां पल्लै कुछ कोनी। सदा दिन एक से न रहा करते, ये तो ढळती फिरती छां हो सै। मैं बताऊं, रिश्ता में एक बार दरार पड़ जाया करै ना, अटके कोन जुड़या करै हुए। ना बेटा, कुछ रिश्ते इसे हो सै, चाहे कितने कड़वे हो ल्यो, पर जब अपणेपण की बारिश हो ना, वे फेर हरी हो जा सै। मन्नै तो लगदा कोनी माँ, या अपणी इज्जत करेगी। ना बेटा, कुछ भी हो, यो बखत का फेर सै, उस मालिक की मेहर फिरेगी ना, सारी चीज ठीक हो जाएंगी। जाऊँ मैं ड्यूटी पे। हैं? ड्यूटी पे जाऊँ। इबे तो 8:15 होए हैं। तो? इतनी हो सकता है? हाँ, तो के कहना चाहे तू? जब मन्नै कह दिया मैं ड्यूटी पर जाऊँ, तो मतलब जाऊँ। अरे, तेरे दिमाग में कोई और चीज चल रही है? मेरे दिमाग में किम्मे कोन चल रही है। कोई तो सोलह माथे की बात करया करे, सारा दिन ना टै टै करया करे, रोटी है। बना दी तेरी माँ ने रोटी। उसका तो न्यू है कोनी, और तड़के बहू उठ के ना काम पे जाओगी, कम से कम दो रोटी सेक दे, ले जानी तो दूर की बात है, खाण खातर भी कोन सेकै वा। अरे फिर तेरे हाथां में के मेहंदी लग रही है, तू सेक देंदी। वाह, पूरा दिन तो माथा पच्ची करूंगी उड़ै ऑफिस में बैठ के ना, तड़के आड़ै फुलके सेक जाऊं, जे अपने अपने सेक कर मन्नै खा लिए, तो न्यू कहोगा, दो जी और थे घर में, इनका सेक देने के तेरे हाथ टूटे थे। एक बात तो है, इतनी तू कमजोर भी कोन लगदी। अरे एक फिर न्यू उतना काम करना ही नहीं आंदा, वो हम धक्का कर दे हो, फिर भी अच्छी बात कोनी हो माणस की। कमजोर मैं हूँ भी कोनी। ठीक सै, माँ बेटा ना रट्या करो, तड़के सांझ भगवान नै, भगवान ठा ले नै, भगवान ठा ले नै। मन्नै कोना ठावै भगवान, ना मन्नै माड़ी करै। मैं तो न्यू ही रहूंगी, मन्नै देख देख के न्यू जलोगे दोनों जणे। कोई कोन जलदा। ठीक सै, हिसाब सिर चले जाया करै हैं। 9, 9:30 बजे जाणा हो तन्नै, इबे तो 1 घंटा, 1.5 घंटा पड़्या है, कर ले काम। मतलब, तू जुकर कहोगा न्यू चलूंगी मैं। अरे नौकरी मैं करूँ हूँ, मन्नै बेरा मेरा कौन सा टाइम है, किस टाइम पे जाना है, किस टाइम पे आना है। अब तू जाके ना बेरा काढ के आओगा, 9 बजे का लागे, 10 बजे का लागे इसका ऑफिस। कोई बात कोनी, जा तो फिर। या ते फिर तड़के तड़के माथा खराब ना करे अपने माणस का। काम करना है साबत मन्नै, थारे नाल ठाली ना पड़ी रहूं मैं उड़ै। तो अच्छे खातर थी, लेकिन तन्नै बुरा लागे है। काम सारे करे रही ना, तू अकेली कोनी करदी। बस न्यू है, तेरी उड़ै ड्यूटी है, तन्नै तनख्वाह मिल जा महीने आले दिन। म्हारी खेती है, वा बेरा कोन पाटदा किसे नै। है, काम सब करे हैं, पर सबके पाछे परिवार ना, न्यू हाथ धो के पाछे ना पड़ता, जो मेरे पाछे पड़ रहे तुम। कोई बात कोन देवी जी, गलती होगी, जाओ। ये हाथ पहले जोड़ लेवे तो दिमाग तो ना खराब हो गई। आई थी उसे दिन के हाथ जुड़वा रखे म्हारे तो। अच्छा बुआ सा भाई, इस तरह तो कुआरा ही रह जांदा ना, तो ही ठीक था। ये गाल बन जाते, चौंतरा हो जाता सही। रीना, बेटा इतनी बखत ते चल पड़ी है, मन्नै सुन पे रखा था, दो रोटी सेक दूं मैं। कोई काम सोळा होण कोन दे आज तो मन्नै। भीतर तो उसने टोक दी, बाहर लिकड़दे तन्ने टोक दी। के चाहो हो? कटका मर जाऊंगा तले। ना, ना बेटी, इसी कोई बात कोन्या। इसे रोटी खुआण वाली होती ना, तो टाइम तो पहले बना के अंदर है। आई बात समझ में? तड़के खड़ी होगी झाड़ू लेकर तू। फिर इब्बे पहले तो तेरा जाण का टाइम भी ना होया था। हाँ, तो आज बखत तो जाणा है, किस किस ने हिसाब किताब दूं मैं? जाऊं कि ना जाऊं इब्बे? जे माड़ी पहले बता दिया तो मैं तेरी रोटी सेक दूं, यो काम तो पाछा हो ही जाता। खा रखे तेरे फुलके, इब तो खवा दी तन्ने मेरे ती रोटी, पर हाँ, सांझ ने ना मटर पनीर बना के तैयार रखिए, रोटी खाऊंगी आए पाछे। मटर पनीर? हाँ। हाय बेटी, मन्ने पनीर वनीर तो ना बनाना था, आलू मटर बना दूं? जरा ना दिमाग ना लगावे, मटर पनीर कही है ना तो मटर पनीर ही बनाइए, और चाहे काले चौर पे सीख के आइए, मन्ने इस बात का कोई मतलब कोनी, समझ में आई बात है? ले, के माँ हो कह दे से, मन्ने तो बेरा कोन्या, के बनेगा क्यूकर? राम राम भाभी। राम राम देवर। देखण लाग रहा था, इस तरह चाहे कितनी राजी बोल ले, या कोना तेरा काम करे ना तेरे बस में आवे। बस देवर, न्यू है, न्यू सोचूं हूँ, अक राजी खुशी ज्यूकर भी एक दिन टप जावो है बढ़िया से। अपनी मजबूरी से और कर भी के सके, तू बता। हाँ। गरीब तो किमें घणी वा ना करती होगी। ना घणी तो ना करती, पर के करूँ, ये बोल्या रोटी तो खा के ना गई, सांझ ने बोल्या मन्ने तो मटर पनीर चाहिए, तो पनीर क्यूकर ते बनाऊं, मन्ने तो कदे बनाया ना। वो कहा करे, बोला, खल खाई ना बलाई। तो इसी बात थी, मैं तो बता दे, मैं उतरी बोड़िया तो कह दूंगा, वो बना देगी। तो उसे तो लिए ही है। मन्ने ना सिखा देगी, मैं बना दूंगी। जब मन माने फेर किसे दिन कहने लगी, न्यू बना दे। अब तू बहू ने बोल लिए उसने, वो सिखा भी देगी तने और बनवा भी देगी लाग के। ठीक सै तो देवर। इसी कोई बात हो ना तो बता दिया करे, बहू नै बोल लिया करे या जाया पाछे बोल लिया करे। हाँ, बस यो तो शुक्र हो जा सै, को घड़ी घर तै बाहर चली जा है, तो शांति पड़ जा है। या बाहर नै जा है जिद्दे इतने रोले करे, जब घर नै रहण लाग जाती है, रोले भी ना करे इतने। चल ठीक सै भाभी, बुला लियो उसनै बहू नै, हैं? और बनवा लियो। बेरा ना कित बर जिंदगी पार होवेगी। ए खुले सै आज। ताई नमस्ते। नमस्ते बेटा, खुश रह। बन गई? हाय, शक्ल कितनी सुथरी लागै सै। आजा। और ताई, आपने कही मैं ना बना के लाऊं, ऐसा तो हो ही ना सकता। ना बेटा, बढ़िया सै, मन्नै तेरा ही सहारा है। आजा, भीतर बैठेंगे। चलो। तू बैठ भीतर, ले मैं धर आऊं रसोई में। ताई। हाँ। टाइम तै खा ली रोटी, उसके पाछे तो नसीब होगा कोनी। आई, ठीक सै, इतनी चिंता ना करया कर तू मेरी। के करूँ ताई, चिंता तो सारी ए है, तमे तो दिखो एक। अच्छा, न्यू बता, चा पीवेगी, बना दे? ना ताई, आप बताओ, आप ताईं के बनाऊं? ना बेटा, मेरा तो इबे क्यां नै जी ना कर रहा। कोई ना ताई, किसी चीज की भी जरूरत हो ना, मन्ने एक बार बता दियो बस। ना बेटा, तन्ने ना कहूंगी तो और किसने कहूंगी? तू ए तो सै मेरे धोरे, जिसने मैं कुछ भी कह सकूं हूँ। बेटा, तू ए तो सै, जिन्ने मैं सब कुछ कह सकूं सूं। हाँ ताई, क्यों या सगी बहू ना हूँ, कुणबे में तो हूँ कि मैं भी कह दियो। किसी बावली बात करे सै, पागल सी। ठीक है ताई, चालूं हूँ, जीजी भी आण आली है, खामखां ही लड़ाई होगी, पर उनके आण तै पहले खाणा जरूर खा लियो, कदे न्यूए रहो। ठीक सै, खा लूंगी। और हाँ, या बात तो सही कहे सै, उन्हें देख ली और तो और कलेश करेगी। ठीक। अच्छा बेटा, अब या बहू कितनी फिक्र करे जा सै मेरी। हाँ भी दुखन लाग रही सै। अरे सोनी। हाँ। तू न्यू क्यूकर अचानक भाई? हाँ, ठीक है। हाँ, मैं तो ठीक सूं। तू बता, घर में सब राजी खुशी? हाँ, सब राजी, सब ठीक ठाक, बढ़िया। ये आजकल त्योहार चल रहा है, वो लेकर आया हूँ तेरे खातिर बुआ। अरे, क्यों दुखी होवे था? इस उम्र में ये धन दान बालकां के होया करे। अरे बुआ, तेरे ही तो सब कुछ देन है पीछे, हैं? तेरे भाग लागते ही जीवन चल रहा है बुआ, हैं? ना रे, के भाग सै, किसी भागां आली कड़े तै आई। बुआ, तू ना बताओगी तो हमने बेरा नहीं पटेगा। हमने सारी बात का बेरा पाट्या। भाई प्रदीप मिल्या था मन्ने। के कहण लाग रहा सै? एक बात का ध्यान राखिए, जो तन्ने बातां का बेरा पटे सै ना, अपने ताईं राखिए। कदे घरां जाके ना अपने बाबू तै बता दे। बुआ, तू माड़ा मन ना करे। बापू ने तो मैं पहले भी कही थी कि तू अपनी बुआ धोरै चला जा, पता ले आ, बुआ ने अपना गेला ले आ, पर मेरे नहीं टाइम में काम लग रहा था। एक बात बताऊं बुआ? हाँ। तेरे दुख के दिन जितने थे ना, वो चले गए। इब सुख के दिन आने वाले हैं। मैंने सारा बंदोबस्त कर दिया। घबरावा नहीं बुआ तू, ना तू डरा किसी ते भी। के मतलब? मतलब तो दो चार दिन पाछे तन्ने आप बेरा पाट जाएगा बुआ। बस तू खुश रह, टेंशन ना लेवा बिल्कुल भी। अरे, कित टेंशन ल्यूं सूं मैं? अर तू आ गया, तन्ने देख के तो न्यू भी राजी सूं। न्यू कह्या करें, गाम के ते रूख दिख जा ना, वो भी बड़ी बात है। तू तो मेरा भतीजा सै, अर भाई ते तो भतीजे बत्ती प्यारे हों सैं। सही बात है। अच्छा, न्यू बता, तेरी बहू तेरी माँ बाबू की बढ़िया सेवा कर रही सै ना? हाँ, बहू तो ठीक सेवा कर रही है। बस भाई, मैं चाहूँ सूं, तेरे माँ बाबुआ ने भी तेरे दादा दादी की बहुत सेवा करी थी। और जो माणस न्यू कहा करे, खावै सै वो खो दे सै, जो बोले खवा दे सै वो बो दे है। जिसे उननै करया, उसा परमात्मा आज उनके आगे दे रह्या सै। पर मन्नै न्यू समझ में नहीं आ रही, मेरे कर्मां में कड़ै गलती रहगी अर जो मन्नै इतने दुख मिल रहे सै। फेर बुआ, फेर माड़ा मन लग रही करण। मन्नै सारी बातां का पता, भाभी तन्नै दुखी राखै, लेकिन भाभी का इंतजाम कर दिया। समझे बात ना, मैं सारी बात के बताऊं तन्नै। ठीक सै, है ना? चिंता ना करे, ले चा बना दियो। हाँ। आय हाय। क्या हो गया? तेरी क्यों माँ सी मर रही है? नौकरी चली गई मेरी। तड़के सांझ दोनों माँ बेटा यही माला रटा करते ना, क्यूकरे की नौकरी छूट जा। ले, हो जाओ राजी, सुन ली थारी भगवान ने। मतलब कोई अच्छा काम हो जा तो तन्नै खुद ने करया है, अर जे किमे बुरा हो जा तो म्हारा माँ बेटा के ऊपर ब्लेम लगा दे है। क्यों आड़ै गाल में तमाशा बनाण लाग रही है, भीतर नै मर ले। रोंदे जावैं अर मरे ही खबर ल्यावैं। तो रोवा के भी तम भेजो मन्नै, ठीक सै? तड़के किमे तेरी माँ मुंह लाग गई मेरे, किमे तू माथा लाग गई मेरे। के बात हो गई है? चली गई नौकरी, नौकरी थी ना, काम ही बिना करूं मैं। नौकरी चली गई? न्यू क्यों करे? फिर चली क्यों गई? किमे तो बात हुई होगी। तो थारै बताऊं क्यों चली गई? तड़के ही तड़के तो खड़ा कर दो ना मेरे जी नै। हो गया वो मनहूस काम जो तड़के की शुरुआत इसी है, वो सारे दिन लिकड़ा करे। देख ले, सूरी इसे घर का नाच खावै अर म्हारे ऊपर ब्लेम गेरै है। अरे इससे बोल। तमीज है, तमीज कोनी, तू म्हारा बराबर है इसे। क्या का बराबर है? भूले मत, यो घर मेरे नाम से है, जमीन जायदाद मेरे नाम से, क्या का बराबरी करेगा तू? बकवास कर रहे। फिर तेरा नाम से तो तड़के की भी हमने रहण भी कोनी देवै। म्हारा के दोष है इसमें? न्यू कहा अगर आए ना, पत्थर नै भी पाड़ दिया करे। ये तो तड़के सांझ तेरी माँ है मारा करती ना, उसका नतीजा आज मेरी नौकरी चली गई। ए, जब नौकरी गई क्यूकर, न्यू तो बता दे। माँ किसी बावली बात करण लाग रही है, अगली बताना ही नहीं चाहती, तो क्यों धक्का करे तू? या तो गंदी आदत है तेरी माँ में, जो काम करण की कहूँ वो तो करे कोनी, और जो काम इन्हें नहीं करना चाहिए, उसे भाज भाज के करेगी या। अपनी माँ नै डाकण कोई ना बताया करे, ठीक सै? नौकरी किस वजह तै गई है, किस वजह तै नहीं गई है, इब नहीं तो 10 दिन पाछे बेरा लग जाएगा। हाँ तो क्या करेगा, क्या करेगा तू? बेरा पाड़ के बताइए, मेरी नौकरी भी चली गई और किते लागूंगी तो मैं लाग जाऊंगा अपनी काबिलियत पे, तू क्या करेगा? अरे फिर तेरी सुसरी, तू हमने क्यों ब्लेम दे रही है? तो हमने करवा दिया हमने तेरे। हाँ, तेरी माँ ने। अच्छा। क्या लगी थी माथा पच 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 करने यार। अच्छा चल ठीक सै, मन्नै तो तेरा वो पनीर भी बना रखा है, रोटी खा ले। तू खा ले, आई ना खवा ले तेरे छोरे ने। और या पनीर जिंदगी झंड करके अंदर दी मेरी दोनों माँ बेटा ने। या पहला काटड़ी होंदी आण लग रही, क्यों थी मटर पनीर खवाण लग रही है, दाऊ तले गया। भाई कह के गई थी तड़के ही, तन्नै बेरा सै, मन्नै तो कदे बनाने आमते ना, हमने तो ये सीधे बादरे, कदे कढ़ी बना ली, कदे दाल बना ली। तू कढ़ी कढ़ी छोड़, एक बात था तू, नौकरी वाला, मेरे तो किमें कहानी समझ को नहीं आवे माया। अरे के बात हुआ थी, बजा दिया हुआ कि तोड़े भी किसे अफसर गले जूते। अकल यारी तो सही यार। अरे भाई बात सै भाई, बड़े अफसरां की तो कलम चल रही सै। कोई बात ना, ना करे। यो ना, जो इसका तानाशाह है ना, यो आड़े घर में चल्या करता, बाहर आला कोई ना सुने। या तो सही, और कड़े काल का बासा हुआ है, नुकसान तो होना ही सै। ठीक सै, मैं वहाँ ठेके के रुपये देने जाऊँ था, अगला का टेम जा लिया, खेत में कोनी बड़न देगा नहीं तो। दिया। तड़के लिकड़ के गया था, ना रोटी खाई, ना किमे चाह पानी पीना। कसूती बाट देखण लग रही माँ ने। और थोड़ी देर का जा रहा सै। अरे ये किसे कागज ठाई हांडै सै तू? सारी बताऊंगा, थोड़ा जी ना डाट ले। सरकार की तरफ तै स्कीम लिकड़ रही है। किसी स्कीम है? प्लाट मिले सबने, सरपंच कान्या जा रहा था। अच्छा। मैं हम भी अप्लाई कर लिया, अपने कर्म अच्छे होंगे ना तो प्लाट थ्या जाएगा, उड़े बना लेंगे फिर। अरे सारी हाण जूतबाजी जा है। हाँ भाई, या बात तो बढ़िया कहवै सै। कलेश तै तो पैंडा छूट जाएगा कम से कम। एक काम करता हूँ, साइन कर। अगले जन्म में छूटेगा। आई बात समझ में? घणे ना मालिक बनने के ख्वाब ना लेवे, अगले जन्म में सोचिए, नौकर बनकर रहना है, और वो भी मेरा। प्लाट लिकड़ेगा तो मेरे नाम का लिकड़ेगा। तेरी माँ कड़े लेके छाती पे धर के लागी उन्हें, हैं? और मैंने नरसिंह की बहू का नाम करवा दे। कल तेरे बालक होंगे, उनका ब्याह करना, वे भी किते रहेंगे, वो सोचे रे, मेरे बारे में सोचे। माँ का नाम प्लाट करवाओगा यो। तू कर दे तो। हाँ फिर? ए, जब तेरे नाम हो जा, जब भी वाही बात सै। तो बोल ले ना घणी, मेरे ही नाम होगा यो, ठीक सै? नहीं जमा करवाए इन कागजां ने। ये टुकर टुकर देखा है, सारी जिंदगी ना मेरे नीचे गुलाम बनकर रहना है। ले। आवाज आ, फट दे जमा करवाया। ले। और कह दिए, 100, 50, 200, 400 के मेरे रुपये लाग दियो ना, मैं दे दूंगी। मेरा ही कटना चाहिए यो। हाँ, ठीक सै, हो गए तेरे भी साइन, चल। चल हाँ। हाँ यार, चल ना कि तू चल। इब नू बता, तन्नै 7 बजे आली बस तै जाणा है, अक 4 बजे आली तै? तेरा दिमाग चल रहा के, हैं? कि चाल, के 7 आली अर के 11 आली? खड़ा हो गए, इन कागजां नै जमा करया। एक तो है ना, एक बात आऊं? बातां में टाइम खराब करेगा, जो काम सै वो कर लेना है, फिर बताए जाइए। इस आवाज नै तो नीची राख। मालिक की आवाज ना नू ए रहा करे, नौकर दाब मान्या करे, मान ले कि नहीं? मालिक कद रंक बण जाए, इस बात का किसे नै बेरा कोनी होंदा। अर तन्नै एक साइन करया है, तू इब नौकरानी बण गई। हैं? हाँ। तेरा दिमाग खराब हो रहा है, प्लाट लिकड़ेगा ना इस घर की और थारे किले की प्रॉपर्टी की तो मालकिन थी ये, प्लाट की भी मैं बनूंगी। मालिक तो मालिक ए रहेगा। बतेरे दिन मालकिन बण ली, इब नहीं, ठोकरां में रुला दूंगा तन्नै। याद करिए अपणा बखत नै, और आंख्यां में तै खून के आंसू रोइए, ठीक है? नहीं पता है तन्नै। क्यों? के है तू? दिन में तारे दिखा दूंगी, मैं कहूँ। मेरी बात सुन ले, वो बांगड़ कौन मत रहा है? अच्छा? हाँ, डर खिंडा दूंगा। समझा ले मैं तो है। आई बात समझ में? मतलब, ये म्हारा समझण का, नहीं समझण का टाइम तेरा सै। मेरे? तेरे भी जुबान लग गई। लग गई? मन्नै लगे तन्नै टूक खाणे कोनी आड़ै। रै तू अपनी जगह नै देख लेना है, तेरे पास जगह ए कोनी आड़ै। ये प्रॉपर्टी के कागज थे बाबा, और तौर तौर में तेरा गदा गदा अपणा नू नू करके नर कर दियो काम। वो पट्ठा दिखूंगे ना, ये बाल जरूर उड़ गए, लेकिन ये नुआ कोन जा रे, अकल पूरी है दिमाग में। तन्नै बतेरे दिन तमाशा बणा लिया ढूंढ का, ये बात तो कोनी माने। या अकल देण आले नै म्हारे ती सही दी है, और आन टाइम पे। हमनै पहले बेरा था, तू मूर्ख सै, लेकिन तेरी गेल्या हम बण रहे थे। और बिना ये बात है, क्यों नाज खाया करते, अकल गोबर खाण जोगी भी कोन थी। तू न्यू धोखा करया करे के, ज्यूकर मेरी गेल्या कर दिया तुमने। अच्छा। तू बोला ये बात है? तो कर तेरे बाप नै इतना विश्वास करया, और जब तन्नै म्हारी गेल्या के करया? क्यों बेटा, आज तन्नै धोखा लग गया ही ना करया तेरे गेल्या, हैं? अरे तन्नै जिसा बोया था, उसा तो काटेगी। तुम बस मैं सुन रखी थी, सासू घणी तेज हो है, माणस नै मुट्ठी में रखेगी तो घर बढ़िया घर चलेगा। क्या करे, थोड़ा रोब झाड़ा करती। कदे किसे नै न्यू ना बताई, अक सासू माँ भी हो सै। अरे बावली, पढ़ी लिखी, नौकरी लाग रही, और फिर दूसरे की बातां में आगी, घर का दिमाग कोनी के, फिर क्या की पढ़ी लिखी हो? ये मेरी बात सुन। गलती होगी ना, मैं कित जाऊंगी? मेरी तो भाभी भी काम की कोनी, मन्नै वा देख के राजी कोनी। इब नू बता, मेरी माँ के धक्के मारे थी, या कित गई थी? तेल थोड़ी दी थी मन्नै, मैं तो बस वो दिखाऊं थी तो क्यों? दाब में रहेगी। ये गाम में मैं खसम करने जाऊं, फिर तू भी करके देख ले। मेरा तो पट्टा क्यूकर खसम करे जा करे? वे बोल उरे रहे हैं। उस दिन तो बहुत बड़े बड़े बोल बोले थी। गलती हो गई, मैं माफी मांग रहा। चल। सुना है। मेरी बात सुना रे, रोक। प्रदीप है, प्रदीप है। भाभी रो कुछ ना। प्रदीप सुन, घर नहीं उजाड़्या करे, ठीक सै, उसकै अक्कल लाग गई। काका एक बात बताऊं, जो घर आज बसेगा, इस तै पहले उजड़े रहा था। भाई, जिसकै अक्कल लाग जा ना, वो घर बसा लेगा फिर, समझ गया? इब इसकै बढ़िया आली अक्कल लाग गई, जमीन थारे नाम होगी और नौकरी रही हो उसकी छुट। खाण नै दाणे की सै, उसकी भाभी हड़काई सै, काची नै खा जाएगी जांदे नै। कोई बात कोनी काका। देवर, कम तै कम महीना 20 दिन रह लेंदे, बेरा पट जाएगा, पीहर के टूक किसे हो हैं। तो भाभी, तेरा म्हारा इसमें फर्क के रह जाएगा फिर? बुआ, मैं गलती मान ली, माफ कर दे, मांग ले माफी। गलती हो गई माँ, माँ का तो उल्टी सीधी कोनी बोलूं, थारी सेवा भी करूंगी। और बेटा, तेरी धर्म की माँ सै, समझी? जितनी सेवा करेगी ना बड़े बुजुर्गां की, उतना ही फल मिल्या करे। आहो, इसनै तू न्यू बोल्या करती, या तो इसी है।